फेस्टिवल में असां मौजूद हुयूं इन सां गॾु वक़्तु मौजूद आहिनि अवामी तहरीक जा सरबराह ऐं असां फेस्टिवल में अची करे तव्हां कीअं था सम्झो ख़ासि तौर ते जेके सेशन्स जंहिंमें तव्हां पाण बि हुया ऐं मजबूरी तौर ते सिंधियुनि जो मेलो कराची जहिड़े शहर में कीअं था ठाहियो? तव्हां जेको सुवाल पुछो आहे न उहो ई जवाबु आहे त कराची में जॾहिं सिंधी गॾु था थियनि तॾहिं दिलि हेॾी वॾी सिंधियुनि जी बि ऐं सिंध में जेके ॿिया माण्हू ॿियनि ॻोठनि में रहियल हुननि जी बि ऐं ॿिया जेके मुखालिफ़नि ॾे दिलि सुसी हेॾी थी तंहिंजे करे ख़ुशी आहे। ऐं ॿियनि फेस्टिवल्स बि घटि वेंदो आहे। मुंहिंजो शहर हैदराबाद में कोन वेंदो आहे, उहो मूंखां फ़क़ति 2 किलोमीटर्स ते परे हैदराबाद क्लब में या रानी बाग में थींदा आहिनि दावतूं हूंदियूं आहिनि, कोन वेंदो आहियां। चवंदा आहिनि फेस्टिवल सिंध में मरे, सिंधी माण्हू त तबाह थियनि, वसीला खाजी विया, असीं वॾा फेस्टिवल कयूं। कराची लाइ मूं गुज़िरियल 2 महीना अॻु में अपील कई आहे सिंधी माण्हुनि खे त 2019 में हिकिड़ो महीनो घटि में घटि यको लॻातार अची कराची रहियो। तंहिंजे करे आउं हिन फेस्टिवल जी सभिनी खे मूं दावत ॾिनी आहे ऐं मुबारकबाद थो ॾियां हिनजे होस्ट खे, नसीर गोपांग खे, नाजिया खे, ज़ोएब काका खे, एजाज़ मंगी खे, अभी नूरुल्दा शाह खे, सॼी टीम खे ऐं ॿिया जेके बि दोस्त हिननि सां गॾु आहिनि। असांजो दोस्त इसरार शेख आहे, उन्हनि खे मुबारकबाद थो ॾियां। ॿिया जेके बि लाइक माइंडेड दोस्त आहिनि जेके एफर्ट्स सां वठनि त कराची में डाइवर्स ॻाल्हि ॿोल पेश थिए ऐं आउं सम्झां थो त हिन क़िस्म जा सेशन्स थियणु खपनि। घुटकी जेकब आबाद कंबर शहदाद कोट में वञी वारे में हिकिड़ो फेस्टिवल थियणु खपे त कंबर शहदाद कोट जी गैस ऐं पेट्रोल केॾा वञे। हिकिड़ो सेशन वञी थियणु खपे जोईअ में गोरख जे मथां वञी या ड्रिगबाला में वाई पांदीअ में त दादूअ जी थाणे बुला ख़ान जी थाणे अहमद ख़ान जी दादूअ जी गैस ऐं पेट्रोल केॾा वञे। तंहिंजे करे इन क़िस्म जा कम पाण थर में वञी हिकिड़ो फेस्टिवल कयूं, उन में उन्हनि ॿारनि सां जिन अमड़ियुनि खां उन ॿार खसी विया आहिनि उन्हनि सां ॾुख में बि शरीक थियूं ऐं उन्हनि जी मदद बि कयूं, पंहिंजा वसीला बि खणी वञूं ऐं उन्हनि खे आवाज़ु बणाए ॾियूं त उन्हनि जो आवाज़ु सॼी दुनिया ते